भैया मैच एक रन से हारे के होखे आ दिल्ली के टीम होखे तो समझी कि दिल्ली की टीम हारी और वो लोग के विश्वास ना होखे तो चेन्नई में 2015 में चेन्नई के खिलाफ मैच देख ली, दिल्ली में 2016 में गुजरात लायंस के खिलाफ का मैच देख ली, अहमदाबाद में 2021 में बेंगलुरु के खिलाफ के मैच देख ली, आ कल गुजरात टाइटंस के खिलाफ के मैच देख ली। इस सारा मैच में दिल्ली जब एक रन से हारल बा। ई टैग दिल्ली के टीम के साथ तरह नहीं रहे आ कल साउथ अफ्रीका के प्लेयर आ चोकिंग के पुराना नेता वाला टैग भी जुट गई। कल गुजरात और दिल्ली के बीच अरुण जेटली स्टेडियम में एगो बहुत ही धमाकेदार मैच चलत रहे। ई मैच दिल्ली लगभग जीत चुका रहे। आखिरी के 3 गेंदा में 8 रन बनावे के रहे, तबे डेविड मिलर 106 मीटर लंबा छक्का लगा दिले। तब जीत ला 2 बॉल में 2 रन बच गई। आ प्रसिद्ध कृष्णा जो लास्ट ओवर फेंकत रहले वो एगो बहुत बढ़िया बॉल फेंकले जौन की मिलर खेल भी लेले और ऊपर एगो रन बनियो जाए, लेकिन मिलर जे बा उ रन ना लेले। पूरा दिल्ली वाला लोग कहता कि भाई ई रन ले लेवे के चाहिए, काहे कि ई रनवा अगर बन गई रही तो स्कोरवा तो बराबर न हो जाई, तो यहाँ पर इतना तो तय हो जाए कि दिल्ली मैचवा ना हारी। अब भाई कॉन्फिडेंस और ओवर कॉन्फिडेंस में एगो धागा भर के फर्क होखेला। मिलर सोचले कि लास्ट बॉल पर बाउंड्री मार के विनिंग शॉट दिला देम आ हम ही हीरो बन जाए, लेकिन उनका भोर पर आ गई कि उ जौना देश से आवेले ओकर नाम जेबा साउथ अफ्रीका हा। साउथ अफ्रीका में चोकिंग करे के जन्मसिद्ध अधिकार होखेला। आखिरी बॉल एगो स्लोअर बाउंसर है जे पर मिलर के बल्ले ना लागल आ कुलदीप यादव बाई के रन लेवे के कोशिश कइले, लेकिन बटलर के डायरेक्ट रन आउट कर दिलस। ए तरीका से दिल्ली फिर जेबा 1 रन से दूर रह गई। अब रउआ लोग बताई कि 5वां गेंदा पर उ रनवा ले रहते हैं आ नॉन स्ट्राइक एंड पर रहते हैं, तो ई तो तेज भागे लेनु आ तेज भगते तो बाई के रनवा पूरा न हो गई रही। आ दूसरा का बात कि कुलदीप यादव तनी छोटो तो बड़ा नाटो तो बड़ा है, तो नाट बड़ा है तो हो सकता कि उ गेंदवा वाइड मिल जाई, तो ए तरह से दिल्ली के टीम मैचवा जीत न गई रही। लेकिन का कहीं खैर रउआ लोग बताई कि डेविड मिलर जौन कइले उ सही कइले कि गलत, तले हम रउआ इनके मैचवा के डिटेलवा बताए तनी। चैनलवा के सब्सक्राइब करे लगी आ फेसबुक पे देखत लगी तो फॉलो कर ले लगी। तो मैच शुरू भइला गुजरात के टीम ला बड़ा अच्छा खबर आइल कि शुभमन गिल उपलब्ध बाड़े। टॉस पर शुभमन गिल के अलगे रूप देखे के मिलल। गिल एकदम दाढ़ी बढ़ा के नया लुक में अइले आ सारा लोग कहता कि ई लुक उनका पर सूटो करता, लेकिन हमरा तो देखली तो हमारा तो दिल धक धक करे लागल, काहे से कि शुभमन गिल जे बा उ इंडियन टीम के ओडीआई के कप्तान बाड़े। 1975-79 में क्लाइव लॉयड जौन वर्ल्ड कप जीतले तो उनको दाढ़ी ना रहे। 83 में कपिल देव जीतले उनको दाढ़ी ना रहे। 87 में एलन बॉर्डर जीतले उनको दाढ़ी ना रहे। 92 में इमरान खान, 96 में रणतुंगा, 99 में स्टीव वॉग, 2003 में रिकी पोंटिंग, 2011 में धोनी, 2015 में माइकल क्लार्क, 2019 में मॉर्गन, 2023 में पैट कमिंस। ई सारा लोग के फोटो रुआ लोग देखली। ई लोग जब जब वर्ल्ड कप जीतले बा तो केहू के दाढ़ी ना रहे। यानी कहे के मतलब यह बा कि अभी तक एको गो कप्तान ऐसा नहीं है जो दाढ़ी के साथ वर्ल्ड कप जीतले बाड़े। अब शुभमन गिल जब दाढ़ी बना के 2027 वर्ल्ड कप में जाइए तो हमनी के तो दिल के धड़कन बढ़िया न जाई। खैर हमनी के चांस हन कि गिल भाई जब साल भर ले जितना मौज करे कर लेस, लेकिन 2027 के वर्ल्ड कप में दढ़िया अपन हटा के जाइए तबे हमनी के ठीक रही। खैर मजाक के बाद छोड़ी लगी तो शुभमन गिल के वापस अइला के बाद से गुजरात के टीम बड़ा बेहतरीन खेल देखलस। गिल जब खुदे 70 रन बनैले आ जोश बटलर और वाशिंगटन सुंदर के बढ़िया साथ मिलल। इहो दोनों जना जब हाफ सेंचुरी बनैले आ जब टीम के तरफ से एके इनिंग में 3 वो हाफ सेंचुरी लग जाए तो उ टीम के 200 रन बनावे से के रोकली। तो गुजरात पहले बैटिंग करके 211 रन बना के एगो बेहतरीन स्कोर देहलस। लेकिन दिल्ली के मैदान छोटा रहे, पिच बढ़िया रहे आ दिल्ली के टीम फॉर्म में भी रहे। ए वजह से बुझाई जे लक्ष्य प्राप्त करे में दिल्ली टीम के दिक्कत ना हुई। आ पाथुम निशंका अकेले राउंड बेहतरीन शुरुआत भी दे देहलो। पावर प्ले में दिल्ली के कोनो विकेट भी ना गई आ 8 ओवर में 76 रन भी बन गई। अब ई पार्टनरशिप तोड़ेला गुजरात के प्रसिद्ध कृष्णा के लगावे के पड़ल। और ओकरा बाद से बहुत दिन के बाद बाहर राशिद खान के जबरदस्त गेंदबाजी देखे के मिलल। राशिद खान के गेंदबाजी देख के कल मजा आ गई। नीतीश राणा के तो बुझाते ना रहे कि के तरह खेलस। आखिर में राशिद खान उनका के आउट करिए के मन, लेकिन असली मजा तो जब समीर रिजवी के आउट के तब मिलल। रिजवी के आउट करे वाला वो गेंदा इतना शानदार रहे कि हो सकता कि बॉल जब टूर्नामेंट ऑफ द बॉल घोषित हो जाए। सबके बीच में के राहुल के बल्ला से बाउंड्री निकलत जाता रहे आ दिल्ली के टीम के मोमेंटल में कोनो रुकावट ना आवत रहे। लेकिन किस्मत के राहुल फिर एक बार दगा दे गई, काहे से कि पहले तो टिस्टर स्टॉप के रन आउट करिले आ फिर ओकरा बाद खुदे आउट होके चल गइले। आखिर के 3 ओवर में 45 रन बनावे के ना रहे आ केहू के ना बुझात रहे कि यहाँ से दिल्ली के टीम मैच जीती, लेकिन डेविड मिलर जे बा एकदम किलर वाला काम करके मैच के थ्रिलर बना देले। जब आखिर के 2 ओवर में 35 रन के गज रहे तो डेविड मिलर मियां भाई सिराज के पकड़ के 1 ओवर में 22 रन कूट देले। ए तरह से मैच चल गई आखिरी ओवर में आ जीत ला 13 रन के इक्वेशन बच गई। आखिरी ओवर के पहला गेंद पर विपराज निगम चौका लगा देले, लेकिन अगला गेंद पर आउट हो गए। तीसरा गेंद पर कुलदीप यादव अइले, लेकिन पहल के गेंद पर 1 रन लेके डेविड मिलर के स्ट्राइक पर ला देले। आ चौथा गेंद पर डेविड मिलर के दंदनाक छक्का जे बा दिल्ली के टीम के पूरा मैच बना देलस आ पूरा मूड में ले आ देलस। लेकिन ई छक्का के ओवर कॉन्फिडेंस में डेविड मिलर 5वां गेंद पर बड़का चूक कर देले आ सिंगल होते हुए भी ना लेले। आ प्रसिद्ध कृष्णा आखिरी गेंद शानदार गेंद फेंक देले आ ओमे जे बा कुलदीप यादव शॉट रह गइले आ रन आउट होके दिल्ली के टीम 1 रन से ई मैच हार गई। अब भैया रउआ लोग बताई कि डेविड मिलर सेकंड लास्ट गेंदा पर सिंगल रन लेके स्कोर बराबर काहे ना कइले। हमरा तो यह बुझाता कि साउथ अफ्रीका खिलाड़ी होके आ चोक करे के होके तो ई नाता उ लोग के कोनो टीम होके कोनो मैदान होके छोड़े नहीं खे जात। चोक करे के उ लोग के जन्म सिद्ध अधिकार हो गइल बा। तो बाकी काल के मैच रउआ लोग के कैसन लागल कमेंट करके जरूर बताएं। चैनल पर पहला बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब करें, अगर फेसबुक से देखत तानी तो फॉलो करें। वीडियो देखेला बहुत बहुत धन्यवाद बा। काले हमनी के फेल मिलत तानी सन अगला वीडियो लेकर के, तब सब लोग खुश रही, स्वस्थ रही। राम राम, जय भोजपुरी, जय बिहार।